आयो बाबू ओकरा हंसते तू अब डालो किसी को बुलाओ तनी ये बेरा डालो जल्दी संदू तो का पता अब तो हाथ में ना चलो चलो तो मिजाज थाक जाता पहले खैनी खाए दो खिसा में ठीके कहल बा का मजे के धुनत रही का मुर्खी जागल कलम छोड़ बंदूक उठौनी अपने गोली लागल हम का बढ़िया के धंधा अपनैले रही कि गेरुआ वस्त्र पहन के ठाठ से कोनो गांव में निकलब एकदम आई बाबा भोजन करी जलपान करी खियह सब पियह सब अपना घरे सुतह सन वही में कोनो के बढ़िया घर में लड़की लौकती से तनी डोरो डलती ओकनी पर नजर भिड़ती वही में कोनो पट जाई तो ओकरा संगे रंग करती हमरो जवानी बा हमरो जवान भेटा जीती स त मजा आई अब जौना के दुआरी पर जातो बानी गोड़ लागतनी बाबा खुश रही आई ली है पाभर चाउर ले ली ए बेटी चोदऊ तारा दुआरी पर पाभर चाउर लाई बाबा हमें हमारा दुआर पर तो अपने 4 गो नौकर चाकर खटेलन ई नइखन लोग कहत कि आइल बानी गांव में तो एगो बेटी बहिन देतनी चलो ए बारा ही गांव में फेरी लगावे जातनी कोनो भेटा जी हसन तो ठीके बा इहो धंधा ठीक बा ना खैनियो तीते लागतिया कामे बनी गइल माल तो आवतिया सट जाइत नु देही में तो हम है गेरुआ धोती कुर्ता खोल के बिक देती आजा आजा ओ हरियो दादा हम तो शादी करे से इनकार करत रहम हम बताओ ना हम का करे कौना रास्ता अपनाई घर पर हम मायू से ना कह सकिन भौजाई से ना कह सकिन हम का करिए हमरा बुझात नहीं है आखिर लोग जानी त का कही इनकार से कौन ते कहतन कि तहार ने के केहुआर के पाप हमरा सिर बजता रे अब हम का करी केने जे हम केने जे हे भगवान कोनो रास्ता दिखाओ भगवान रास्ता दिखाओ भगवान हमरे के रास्ता दिखाओ इते को बाप तो बार इनकर से हम सब अपन दुख कहला कि कोनो रूप में भगवान आवेला तो हो सकला कि भगवान के रूप जोगी बन के आ गल भगवान देखो हमनी ऐसा साधु महात्मा भी रोक के ना हंस के बात कहल जाला का कहिए बाबा हम जानती कि ऐसे भोर रही तो हम का कब ऐसा गलती ना करती है बाबा कौन गलती हो गई बतारा से बाबा एगो लड़का से हम प्रेम करत रही प्रेम करत रही है बाबा हमरा देखी ओकर बच्चा हमर पेट में बाबू कहता कि केहू आर के खून ले ले बाबा अब का जाए बचिया हम तो कहनी है कि अभी तू कुंवार बाड़ू अभी तू लइका बाड़ू लेकिन तू तो एकदम हो गइल बाड़ू सियान आ कतना लइका तारा पर देले बड़ा स ध्यान की तारा पेट में बच्चा पैदा ले ले लो ऐसे बात कही बाबा हम एकेगो लइका से अरे तू बाबा से ऐसन बतिए पूछ दिहलू बाबा कोनो दुख के क्या ऐसा कुछ करी न बाबा कि हमरा भिरिया के हमरा से शादी कर ले से बाबा शादी कर ले ऐसन तू फेरा में डललू हम तो कहनी है कि अभी तू केहू संगे नैनो मटाका ना कइले होखबू लेकिन तू तो पूरा कहानी बना देले बाड़ू ए बचिया काहे के बनाइबो प्रेम अंधा हो कोनो निदान करी बाबा ऐसन कुछ कर दी न जादू मंत्र कर दे हमरा से बियाह कर ले बाकी देखो रो मत ऐसन ऐसन कतना हम समस्या दूर कर देनी तहार तो ई बहुत छोट समस्या बा अरे बाबा कर दी बाबा हो जाइनु एकदम हो जाई आ देखो तहार समस्या भी दूर हो जाई या कोई जनबो ना करी सही बाबा एकदम बताइए बाबा हमको उनका खातिर कुछ कर सके ना कहतन कितना हमार बच्चा नहीं के हमरा कैसे उनका देखो एही जोगी के बास हो गइल बा एही बोर के नीचे आके आ 4 दिन जल ढार दीह
तहार मैं समस्या दूर हो जाई। ठीक बा बाबा। हे भगवान, तू भगवान रूप में आके हमर तू भगवान बड़ बाबा सही में चले हनु। अरे ना ना, हम काहे के भगवान बनी, जा तहार कष्ट दूर हो जाई। ठीक बा बाबा। रोज हे भगवान चल कौन रूप में भगवान आ चलन ई हम जानतन। चलतन बाबा, गोड़ लागतन। खुश रह खुश रह। अरे बाप रे बाप, हो हम तो कहनी है कि अभी कांच कुंवार लड़की बिया, अभी छोट जान के एकरा पर कोनो गांव के लड़का ध्यान ना देले हो यसो। अरे बाप रे बाप, ई तो लड़का नइखे, ई तो हो गइल बिया बहुत पहिले से सियान। आ एकरा पर लड़का ऐसन दे देलसन ध्यान कि एकरा लड़का होखे के बा। धनी हरे कल जू हमारा ऐसन आदमी तो भाई जोगी के ड्रेस पहनलस तो का पहनलस, बढ़िया बढ़िया लोग के पहने के पड़ी। चलो हो कोनो देखल नहीं खस न तो कहियो सो कि का लइकिया से बतियावत रहल है। चलो चलिए बेरा हे ही गांव में हमू कोनो से नयन मटाका करी। ओम हरिओम हरिओम। जय सिया राम। के हो? हम हैं सोनू। अरे का हो बबुआ? जाना तो चाची। अरे हाउ बाबा से तहार लइकिया का नहीं बाबा से लइकिया बतिया तो पूरा में काम हरि नाम बाबा की का कहत रहे सही के हो? सही के चाची। हे भगवान जी, अरे हरि नाम बाबा के हाथवा में जोगी बाबा के साथ में देखला जा बबुआ। हां ये बाबा के साथ में। हां एक मिनट रुक जा। आ जोगी बाबा गांव में गइला हम। अच्छा गांव में बड़ा हाँ। कोनो बात नहीं। अब हम पूछत ए अभिलाषा बोला के अभी पूछो है नहीं तो ठीक बा तनी। का मैं है नहीं का ये रह है ना। हां ये रली। जोगी बाबा के साथ में का करत रहली हो? अच्छा वो जोगी बाबा के साथ में हां वो अथी हाथ देखावत रही मैं। मतलब कि तोर घर दुआर ना रहल के ओने हाथ देखाव करली हो? ना तो वो देखने नु तो मैं एक दिन और देखले रही तो हमरा लागल नु कि कहीं चल जे त ई से हम हाथ देखावत रही। मतलब कि तू हमके सिखाइबी? हां मजाक नहीं कहो, सही कहो। कामन चीज माने कामन चीज के बारे में देखावत रहलू हो बाबा से? वो देखात रही मैं कि पढ़ाई में आजकल मन ना लगला नु दूसरा एग्जाम आवे वाला बटे तो समझत रही कि मतलब कि तो तू अपन नसीब के बारे में देखावत रहलू ना? हां के परीक्षा दम तो पास होकम के ना। मन तू हमरा के सिखाइबी? बाबू जोगी बाबा ये नहीं गइल ना गांव में? जोगी बाबा हाउ का जोगी बाबा देखा आवत है ये नहीं होता। हाउ का आवत आवे दा ए कन्या का करबी सॉरी दादा। हाउ का जोगी बाबा आवत। अरे जरूर का तू तनी अपन हाथ में हाथ देखनी है जी कहीं हरे राम हरे हाय का बाबा है नहीं बाबा है नहीं काजी। का चीज देखत रहनी है लेके के? हम कहाँ कुछ देखनी है। हम तो जाता नहीं मठ में। मठ में जाता रह तू बाबा भइल बड़ा। हां तू मतलब कि ढोंगी बन के ये का कर रहल बानी मतवा। आइए गो साधु महात्मा के का कर रहल बानी। आ दोनों हाथवा तोड़ दे आखिर कुछ रह ना जाई, समझ जा ठीक ना? मतलब तो लइके के का पे लगा है के तो जी का भइल है बतिया तो बताई। देखी हमारे के कुटिया में जाए दी, हमारे लेट होता। हम आई जाए ना काहे खातिर साधु भैया देखी ना समझाए मतलब कि तू ही निमन काम कइले बाड़ी। आय करे तब से मारे उल्टी करत तड़ी कर तड़ी तो यही से नहीं उल्टी करत या हम का एकदम हमारी इज्जत छोड़ द जितन में बा उतन में अब रहे दो। कहत नहीं कि रहन से बियाह शादी कर आ क के हरी लगावत रहो। कर रहल बानी साधु महात्मा अब तू का कइला हो? तू का कइला जे उल्टी करत या ना तो बढ़िया ना हम रहन से कहत नहीं कि बियाह कर आ क के लेके जा। बियाह कराई जी लेके कैसे पकड़ के हम कुछ कोइबो ना कोई लइका तू जौन कइले बड़ा ना चप्पल से पिटाए वाला काम कइले बड़ा, लेकिन हमार इज्जत के बात बा ऐसे नहीं किए तू करत नहीं, समझला? अबे कोई गांव नगर के लोग के आंख है अनहर नहीं खे, ठीक ना? हम छुपावत रही मैं जबरदस्ती हमने से कल से साधु हम सब लागत रहल लेकिन अब डर हम कुछ कहत ना लगे कि आप हमारी पर खुशी आई लगम, ठीक ना? से बढ़िया देखा चुका ए जब मगर आंसू क्या उधर हट तो बाबू हट जा बियाह कर बियाह कर हम उल्टा सीधा काम कइले बड़ा नहीं कि हमर जिंदगी बर्बाद करन त बियाह के कर रहन से बियाह कर हमारे खाए के ठिकाने नहीं के तो हम बियाह कैसे करी। अपन ना सोचल ह जब खाए के ठेकाने के त का जरूरत रहल
ई सब कैला के मतलब आय? पहिला वाली जोगी के ड्रेस पहनले बनी अरे मुआ में ना त पछिया ढेलुए के जन्म लेब समझल नरक में एकदम जइब हम लिट्टी चोखा स्टेशन पर बेची ना हम जूटो कहीं पहनले बानी लेके सिंदूर जल्दी लेके आवा बियाह कर आ संगे लेके जहां मन करे तहां तू लेके रह और तोके ना समझ में आइल ह घर के आदमी के मुंह ना देखली है तू तोके चिल्लाए के ना चाही ले जी आयो ओकरा बाबू हंसते तू आ डालो डालो जल्दी सिंदूर तोरा का पता आ तब हाथ ना करल ह ना तो ये तो उनके निक लागत रहे ना हमरा सुनावी आखिर मर जेबा आया से तहर लाश जाए न त रहन से बियाह कर आ क के लेके जाए नके गिरत कि ना हां गिरत कि ना है लो हम तो लिट्टी चोखा बेचबे करना चलो तुम हमारे संगे संगे लिट्टी चोखा बेची है रो त न त सच में कहत कि मन करता कि लिया के कुछ हुआ जाना में मार दी तो है अरे जल्दी ले तू कर लेके जा वो भर दी मंगिया हमार मुंह मत दे अरे समझ का ली कि ना? जाने कौन निकल के तुरंत। लइका के पेट में अब होते रोक अब जाए